इतना चोट कैसे लग गई? एक्चुअली हमार बाइक स्लिप हो गई। तेजा सर कंपनी के विक्की भाई के नाम करके आत्महत्या कर लेले बाड़े। देखला तोहर सोशल मीडिया पर पोस्ट करे के नतीजा का भइल। तो के पाल पोस के इतना बड़ा कैलन और आज तोहर होशियारी के वजह से सर है दुनिया में ना रहलन। हर समय जौन इंसान लोगन के मदद कैला से आज वो इंसान मिट्टी में मिले जा रहल बा और ये सब तोहरा वजह से हो रहल बा। तोहके शर्म ना आ रहल बा? हमके माफ कर दी सर। राउर भले चल गई नहीं, बाकी राउर सपना के टूटे ना देव। ये कंपनी फिर से खड़ा करब, ये सब लोग के संगे साया बन के खड़ा रहब। अब राउर जगह पर राउर बेटी के ही बिठाइब सर। ये इंसान जौन हमेशा लोगन के साथ देहलस वो अकेले ना जाई, एकर संगे कुछ और लोगन के भेजे के पड़ी। तू कल का चाहता रहा? आत्महत्या कर लिए इतना बोझदिल ना रहलन हमनी के सर। केहू इनकरा के धमका के कंपनी इनकरा से छीन ले बा। कुछ तो जरूर भइल बा और हम ओकर पता लगा के रहे। विक्की भाई कैसन देखे में लागेला ई केहू ना जानेला, ई लिए पब्लिक ओकरा से डरेली। बाकी अब धर्मा भाई आ गइल बा उ लोग के हिम्मत देवे खातिर। ए विक्की के भाई के जौन फोन मिलब बा ओकर कॉल लिस्ट चेक कर। ओकरा में एमएलए, एमपी, मिनिस्टर, बड़ा बड़ा कॉन्ट्रैक्टर के नंबर बा। उनकर अकाउंट्स और बेनामी अकाउंट्स हैक कर ला और उ लोग के सब पैसा धर्मा भाई के अकाउंट से पुअर मैन ऐप में ट्रांसफर कर दा। ई पैसा हमार देश के गरीब लोग के मिले के चाहिए। स्टार्ट करा। बहुत हो गई पॉलिटिशियन के पॉलिटिक्स, बस टेंडर पर टेंडर निकाले ले, बाकी रोड ना बनावे ले। हमनी के उ लोग के ऐसा झटका देव कि रोड ना बनाए वाला अब कर्जा लेके रोड बनाए खातिर मजबूर हो जाई हैं। यदि हमार अंदाजा सही बा तो उ धर्मा भाई के जरिए हमरा तक पहुंचे खातिर सब कोशिश करी हैं। इस समय कंपनी के एमडी के जगह तोह के संभाले के बा। विक्की भाई के इंडिया आते ही ओकर अकाउंट और पासपोर्ट सीज करवा दे। वो खुद के डॉन समझेला, ओकर जोकर बनाई। तो हिम्मत मत हारिया। ठीक बा। ए हो गइल का? अरे ये लोग के अकाउंट में इतना पैसा कैसे हो सकेला यार? सब ट्रांसफर कर दे। ये सब विक्की भाई के आदमी बाड़े। ई लोग में से केहू के मत छोड़िए। जेकर अकाउंट हैक कर ले बाड़े उ लोग के मैसेज करा, कुछ लोग के फोन करा। हर केहू डर के मारे रोड पर आवे के चाहिए। सर रघुआ से मिले खातिर करो, धर्मा भाई आयल बाड़े। धर्मा भाई बुलावा ना। नमस्ते। नमस्ते। आई आई बैठी। अभी राउर फॉलोवर्स के लिस्ट ही देखत रहनी। बहुत बढ़िया काम कर रहल बानी रउआ। विक्की भाई के कोनो आदमी का रउआ ना छोड़नी, उनका ब्लैक मनी के पब्लिक के सामने लाके वाइट कर देनी। रउआ एकदम रॉबिन हुड के जैसन बानी। वो दिन भी दूर नहीं खे जब विक्की भाई में बहुत जल्दी आई। यदि वो खत्म हो गई तो इस शहर के सारा गंदगी साफ हो जाई। सर विक्की भाई के मारे के बाद वो कब और कहाँ आई, वो कैसन दिखेला, ये इन्फॉर्मेशन चाहिए। कैसन दिखे में लगेला ई तक केहू के पता नहीं खे। कैसे भी करके रउआ ओकरा खत्म कर दी। कैसे पता चली? ऐसन परेशान चेहरा, गुस्सा में भरल लाल आंख, अचानक ऐसे तोर सामने आई विक्की भाई। हे, ये ऑफिस तोर भाई हम जाने नहीं। यहाँ के तोर वर्दी में ही तुमके मार रहा पानी। हमार ताकत कहा, हमार बैकग्राउंड कहा, इस समाज के पता चले के चाहिए। यदि हम मारी तो अधर्म और तू मारे तो धर्म बनो। हम करब तो सेटलमेंट, ऊ करी तो समाज सेवा। गमा सर वो धर्मा भाई के फॉलोअर्स के लिस्ट निकाला। नंदकिशोर के बेटी ओकर बीवी और बच्चा, ये तीनों ओकर फोटो लगा के ओकर शुक्रिया अदा के लिए बाड़े। ई लोग के यदि पकड़ ले त धर्मा भाई हमनी के ढूंढत आई। ओकरा के यह शहर में ढूंढा, हम ही मारब ओकरा। यह पोस्ट कैले रहे भाई। बेटा देखा वो लोग के का चाहिए? ठीक बा पापा। काल आई भाई, चाय या कॉफी? धर्मा भाई चाहे
उनकर बारे में खाली सुन ले बानी, देख लेना बानी। रउआ लोग भी उनकर फैन बानी का? हमने विक्की भाई के फैन बानी। बेटा बेटा हमारे बेटा के कुछ नहीं क्या पता, हमारे बेटा के कुछ मत करिए। अगर कुछ पता नहीं के तो सोशल साइट पर पोस्ट काहे कैलास और ओकर नाम के टी शर्ट काहे पहन ले भाई, निकाल एकरा। ना निकाल सके नी, ये हमनी के ताकत बा। वो हमार माई के ऑपरेशन खातिर 3 लाख रुपया दे ले रहे, जेकरा से हमार माई बच गए। तोर माई के जान तो बचा लेलस, तोरा के मारब तो के बचाई हूँ। मारे के बाद तो दूर, गलती से ट्राई भी मत करिया। तू ट्राई करे के बात कर रहा बड़ा तो हर काम खत्म। भाई केहू धर्मा भाई के फोन आयल बा, रउआ से बात करे चाहेला। लावा इला। तो फोन। अरे कहाँ वाला तू? ए हिमालय देखल चाहत रहा तो हिमाचल प्रदेश जाए के पड़ी। हिमालय नगर में कुछ ना मिली। यदि भाई से मिलल चाहत रहा चार मीनार आवे के पड़ी। चाय के दुकान पे कुछ ना मिली। भाग्य लक्ष्मी नगर 4th रोड 5th बिल्डिंग। हमारा एड्रेस पर लिख ले, दम बा तो आजो। ए, तो के मारे खातिर हम जहन्नुम में भी जाए। तो आना। ए, गाड़ी घुमाओ। भाई रउआ धर्मा भाई के मार दे। हाँ कहा है? कहा है भाई कि आज तक मर्डर खाली फिल्म में ही देख ले बानी, कभी लाइव ना देख ले बानी। का हम रउआ संगे आ सके? ये मर्डर बा करो लाइव कॉन्सर्ट नहीं, जौन तू साथे चल बा, वहाँ खून बही, डरा जाइबा तू। प्लीज भाई। ठीक बा, चल साथे में। थैंक यू भाई। धर्मा तू एड्रेस दे ले रहे ना, ले हम आ गए नहीं। हाँ? हाँ? अरे भाई उ लोग तो दरवाजा बंद कर देलस भाई। लगा था पैर पकड़ लिए भाई। ना भाई रउआ एकदम कॉम्प्रोमाइज करियो। हमनी टपका वाला लोग बानी, कॉम्प्रोमाइज कैल हमनी के खून में नहीं खे, समझ गए ले? भाई अंधेरा हो गई भाई। सेल फोन के टॉर्च ऑन कर, कहीं वो भाग न जाए। लाइट तो आ गई, बाकी केहू दिखाई ना दे रहल बा। भाई ये हथियार हमका दे, हम जाके धर्मा भाई के जगह पर खड़ा हो जाता नहीं। कहाँ है? दी ना, हम बतावता नहीं। जब तक धर्मा भाई आई हैं, हमने के एगो छोटा सा खेल खेलल जाओ। हमके ही धर्मा भाई समझ ली, और यदि हम ही धर्मा भाई बानी तो रउआ हमके कैसे मारबा? ये तो बड़ा मजाकिया लग रहल बा। जाके बताओ कैसे मारब ओकरा। भीमा भाई ये तो मर गई। ये तो मजाक के लिए तू सही में मार देला एकरा। तो का करी भाई, सब फिल्म में गुंडा दौड़ के हीरो पर एक करके वार कर देवेला और हीरो ओकरा मार देवेला, वैसे हम भी एकरा मार देनी। तू मर्डर देखे आइल रहले कि मर्डर करे आइल रहले? रउआ भी ट्राई कर ली ना भाई। भाई हमरा एकरा पर डाउट हो रहल बा, लागता ये धर्मा भाई बा। गुड बॉय, सही गेस कर ले, हम ही बानी भाई, धर्मा भाई। धर्मा भाई। रक्षणारूपं धर्मं शिक्षतु साक्ष्यं धर्मं क्रमाशिक्षणा कर्मधर्मं क्षमाभिक्षातु मूलं धर्मम्। Zo zamarabe, zo zamarabe, zo zamarabe, zo more.
भाई हमके छोड़ दी भाई। छोड़ दे, जिंदगी में कौन अच्छा काम कर ले वाड़ा तब बता दे। यदि रवा छोड़ दे तो जरूर करब भाई। अच्छा का करबे? अब ऊ हम जे अच्छा काम करे खातिर इतना सोचेला वो कभी अच्छा काम ना कर पाई। का बहिल भाई? अभी अभी क्यों हमके फोटो भेजले बाबे? धर्मा भाई के मारे खातिर गइल सबके सब आदमी मार देवल गइल। अब हमने के का करी जा? निकला जल्दी यहाँ से निकला। और विक्की भाई के का बोला? अरे बचब ता बोलबा ना। रहुआ लोग विकी भाई के आदमी बानी ना? आई ना कॉफी तो पी ली। ना भाई वो राउर बाबूजी गुजर गइल बाड़े त हालचाल पूछाइल रहनी। अब रवा से भेंट हो गइल त हमनी के यहाँ से निकल जाओ। यही खातिर बोल रहल बानी, कम से कम कॉफी पी के जाए। हमने खाली हालचाल पूछे आयल रहनी। अभी हम लोग जाता नहीं। नेक्स्ट टाइम आप जरूर पियब। अभी जाता नहीं। नमस्ते। तू बहुत दिमाग से काम ले ले। अबे ओकरा छोड़, पहले ही पता कर कि जो कलेक्टर के बीवी को उठाए गल रहे ओकर का भाई। ठीक बा भाई। हाँ व्हाट्सएप पे फोटो उठवाइल बा, वापस आ रहल बानी हमनी के। वो मैडम जौन बाड़ी ना बहुत अच्छा बाड़ी। हमनी उनके साथे कॉफी पीनी, सेल्फी लेनी। तू लोग का कर रहल बड़ा? हमनी के रास्ता में बानी जा अभी। अच्छा भाई हमरा एगो डाउट बा, एगो फोटो भेज सकेला का? तू ये सब छोड़ और जल्दी से वापस आ। अरे यार हमने भाई के फोटो के बारे में बताए खातिर आयल रहनी। भाई तो पहले से परेशान बाड़े। का भाई? भाई के सारा का सारा अकाउंट्स, क्रेडिट कार्ड्स, डेबिट कार्ड्स, पासपोर्ट्स, ड्राइविंग लाइसेंस सब कुछ सीज हो गया बा भाई। एक बात बताई भाई, सॉफ्टवेयर और फिल्म वाला से पंगा ना लेवे के चाहिए। गुड मॉर्निंग सर। यही सब के बाड़े ये दिल्ली से आयल हैकर्स बाड़न सर। ओकर लड़े के तरीका बहुत खतरनाक बा और उ बहुत ज्यादा इंटेलिजेंट बा। हमनी के ओकर कुछ न बिगाड़ पाईनी। तू लोग का कर पाई बा? हमने ओकरा 1 घंटा के भीतर ट्रैक कर लेब सर। कौन सर्वर से फॉलो कर रहल बा पता कर लेब सर। सुना, विक्की भाई दिल्ली से कुछ हैकर्स के बुलाई ले बा। वो हमने के 1 घंटा के भीतर ट्रेस कर सकेला। ओकर सारा बात तोरा के कैसे पता चलेला? वो जरूरी नहीं खे। यदि हमने के ई जंग जीते के बा तो कम से कम 4 दिन के समय चाहिए। बाकी वो हैकर्स ऐसा होके ना दे। हमने के वो लोग के डाइवर्ट करे के पड़ी। वो कैसे? बताओ तानी। राहुल सुना, नेट से टाइगर के फोटो निकाल दा जे पंजा मारे के कोशिश कर रहल बा। अब कौनो ऐसा फोटो निकाल जेकरा में कौनो शेर के ऊपर उछलकर हमला कर रहल बा। राहुल अब हमके एगो लोमड़ी की फोटो चाहिए। अब लास्ट में एगो किंग कॉन्ग की फोटो निकाल। इस सब के फोटो मिला के कोनो नया जानवर बनाए के बाद? नहीं, इंसान बनाए के बाद। इंसान? हाँ। ओके आई विल ट्राई। ये तो हम चाहे नहीं। अभी फोटो हैकर्स के भेज दा। वो लोग ही फोटो वाला आदमी के खोजते रही और तब हमार कंपनी आपन नाम लिखवाए वाला से हमनी के कंपनी के दोबारा हमनी के नाम करवाई। सुपर, बहुत बढ़िया। इंसान के स्वच्छ रहे के चाहिए और रोड के भी क्लीन रहे के चाहिए। आई हेट दिस। जय स्वच्छ भारत। का दी भाई, चाय या कॉफी? पहले हमके काम चाहिए। हम नगर पालिका के गाड़ी से अभी अभी उतरल बानी। पहले हम तोहार दुकान साफ करब, ओकरा बाद चाय पियब। करी का? हाँ कर ना। ए भाई के फोन लगा हुआ। हाँ बोला। भाई धर्मा भाई यहाँ बस स्टॉप के आसपास घूम रहा बा। ठीक से देख ले बड़ा तू लोग। अच्छे से देखनी भाई। धर्मा भाई खाकी वर्दी पहले बड़े, हाफ चड्डी पहले बड़े, जैसे कोनो स्वतंत्रता लीडर होके। अब वहीं ओकरा पकड़ के यहाँ लेके आवा। ठीक बा भाई। ये सब का बा? ऐसे गन का दिखा रहा बड़ा? भाई तोरा के घर पर इनवाइट के लिए बड़न। गन दिखा के हमके इनवाइट के लिए बड़े? मतलब कोनो बड़ पार्टी बा? लाइफ में सेटल होके के चांस आ गई। ओके। अच्छा तो ये बात धर्मा भाई, बाकी तक कॉमेडियन लगेला। क्लीनिंग कॉन्ट्रैक्ट वाला ये बा? ये तो बच्चा दिखाई दे रहा बा। रुक जा।
हमके यहाँ काहे बोलौले बड़ा? तू गेम खेलल बंद कर, हम जे बोलब तू उहे करबे। कोनो भी काम ना रुकी, ये तो हमार खून में बिल्कुल नहीं खे। जब हम छोट रहनी हमार माँ कहली रुक जा बेटा, बाकी ना रुकनी। 10 साल के रहनी तो बाप रोकलस, ना रुकनी। 20 साल के बहनी तो प्रेमिका रोकल चलस, लेकिन तब वो ना रुकनी। जान से प्यारी प्रेमिका के छोड़ देनी, लेकिन ये खाकी कपड़ा के ना छोड़नी। गंदगी साफ करे के बाद हमके पब्लिक खातिर ई सब कर रहल बड़े ना तू, ई सब करके तोहके का मिली? हैप्पीनेस। लोगन के खुश करके ही हम खुश रहे नहीं। बाकी तोके मिर्ची काहे लग रहा बा? काम देवे खातिर बोला के गन काहे दिखा रहा बड़ा? हमरा बारे में तू नहीं खजाना। हमार बॉडी पर तू मत जा, हमार बैकग्राउंड देखा। हाफ पैंट पहन के आयल बनी तो अंडर एस्टिमेट मत करा। हमार एक इशारा पर चाहे तो कर दी स्टॉप। चाहता आजमा के देख ला। जानत बाड़ा हमरा पीछे कितना लोग बाड़े? हमरा पीछे 1-2 लोग ना, 2,14,500 लोग काम कर रहल बाड़े। सीएम ऑफिस से लेके कैंप एरिया तक, कश्मीर से लेके कन्याकुमारी तक, हर जगह हमार उंगली के इशारा पर काम होखेला। सवेरे के कचरा उठला के बाद उठे वाला तू का जानबे कि हम का चीज बानी? शहर के सारा रोड के बारे में जाने लेका? हम तो रोड के नीचे बहे वाला ड्रेनेज के भी जाने नहीं। ई का बड़बड़ करता, हमरा के समझ में नहीं ख्याल रहल। कचरा बोला था, नाला बोल रहल बा, मार दा एकरा के। सर एकरा छोड़ दी सर, ये तो धर्मराज बा, इन नगर पालिका में काम करेला। जैसे ही हम नौकरा के ट्रेस करे लगनी, वो एकर फोटो लगा दिलस और हमनी के डाइवर्ट कर दिलस। यही से रवा जे बोलता नहीं और ई जे बोलता मैच नहीं के करत। जाए दे एकरा के यहाँ हम से। चाय पियत रहनी तो और भालू लोग हमके उठा ले आइलन। पहले हमके चाय के पैसा दा फिर जाई। हेला हम चाय के पैसा मांगले रहनी, चाय के दुकान खरीदे खातिर ना मांगले रहनी। हमके सिर्फ 10 रुपया चाहिए। 10 रुपया दे दा चल जाए, सिर्फ 10 रुपया, गांधी जी वाला। अरे एकरा के 10 रुपया दा और भगावा यहाँ से। थैंक्स सर। सर सबसे पहले वो धर्मा डोनेट नाम के अकाउंट खोलस राउर भाई के आईडी से। ये देखी। बाकी हमार भाई तो मर चुकल बा। सर वो सब आईडी के इस्तेमाल कैले बा। ये सभी तो मर चुकल बड़न भाई, बहुत इंटेलिजेंट लगा था। हमने के सब आदमी जो मर गए उनका आईडी यूज कर रहल बा। अभी वो लंदन के सर्वर यूज कर रहल बा, जौन की होम मिनिस्टर के बेटा के है, आकाश के। आकाश के? हमने के ये अंदाजा बाकी वो आकाश के जल्दी मार दी। अरे हमार बेटा का कैले बा जे वो ओकरा मार दी। फोन लगाओ हमार बेटा के। जी सर, अभी लगा होता नहीं सर। Currently switched off. सर लाग रहल बा छोटे साहब फ्लाइट में बाड़े। देखा हमके बहुते डर लग रहल बा। ओकरा मैसेज कर दा कि वो यहाँ ना आवे। सर जब फोन ना लाग रहल बा तो मैसेज कहाँ से जाए सर? कैसे भी ओकरा के इन्फॉर्म करा। ली सर, हमनी के ही मैसेज आ गई। धर्मा भाई मर्डर ना करी सर, खाली किडनैप करी, ये लिखल बा सर। बैड न्यूज खुश होके दे रहल बाड़े। सर हमार सकली ऐसन बा सर, बहुत सारा फीलिंग्स डबल पड़ी बा, जौन गलत समय पर निकल जाएला। सुनी जी, आकाश कब तक आए वाला बा? अरे भाग्यवान, हमनी के बेटा आ जाई तो जाओ टीवी में जाके प्रवचन, भक्ति गीत, संगीत सुना। ठीक बाजी। ई का सर, मैडम के मैसेज के बारे में ना बताई नहीं, बाकी प्रवचन सुने भेज देनी। अरे ओकरा पता चली ना तो ओकर सांस रुक जाई खुद से ना, दवाई से जिनकी जी रह गया। मुंह बंद रख, मुंह बंद रख, मुंह बंद। ए पुलिस वाला भाई, का हो रहल बा ई सब? सर वीआईपी लोग के किडनैप करे के ऐसन कॉल्स और ऐसन मैसेज तो आते ही रहेला सर। राहुल बेटा के सही सलामत यहाँ पर लेके आए, वो धर्मा भाई के अरेस्ट करके राहुल सामने लाके खड़ा कर। लोग जेकरा पर भी शक होके ओकरा छोड़िया मत। एयरपोर्ट के सारा सीसीटीवी फुटेज चेक करा, इंच बाय इंच चेकिंग होके के चाहिए। मूव। कम ऑन कम ऑन कम ऑन। का भाई सर, ये चेकिंग काहे हो रहल बा? तो बात समझ में ना आ रहल बा। सब केहू के चेकिंग हो रहल बा, हर जगह सीसीटीवी कैमरा लागल बा। इतना टाइट सिक्योरिटी में केहू ओकरा कैसे किडनैप करी? देखा कुमार, ओकरा अंडर एस्टिमेट कैला ठीक नहीं खे। वो जौन तरीका से काम करेला, ओकर हर एगो मैसेज के अपना वैल्यू होखेला। वो धर्मा भाई बा कुमार, वी मस्ट बी केयरफुल। UK Boeing A380 landing in Rajiv Gandhi International Airport, Samshabad. वो का बा? वो तो ड्रोन जैसा लगा था।
प्लेन के नीचे करा। कैप्टन टू टावर, हमनी के रास्ता में को ड्रोन दिखाई देता, का होता है सब? कैप्टन, यहाँ कुछ तो गड़बड़ बा। फ्लाइट बेगमपेट एयरपोर्ट पे लैंड करे के होगी। कैप्टन, हमनी के बेगमपेट जाए के होगी। ओके सर। यस, चला चला गाड़ी निकालो। चला चला चला। देखिए यदि फ्लाइट बेगमपेट एयरपोर्ट पर लैंड होगी तो मिनिस्टर की बेटा की जान के खतरा बा। अगर फ्लाइट एजा लैंड हुई तो बहुत ओके जान जा सकले। प्लीज ट्राई टू अंडरस्टैंड। डोंट वरी, सेफ्टी की जिम्मेदारी हमनी के बा। सर, हमनी के पुलिस के रूल्स फॉलो ना करब। एजा एयरपोर्ट के रूल्स चलेला। लैंडिंग बेगमपेट पे ही होगी। सर अब तो बहुत बड़ा मुसीबत हो जाएगी। फ्लाइट के यहाँ से बेगमपेट पहुँचे में 3 मिनट लागी और हमने के वहाँ पहुँचे में 1 घंटा। सर रवा होम मिनिस्टर से बात करी और उनका आगे बोली कि वहाँ पर केहू के भेज दे। गुड आइडिया, ऐसे नहीं करता नहीं। हेलो सर। हेलो। अरे भाई कमिश्नर सर, यदि फ्लाइट डाइवर्ट कर दी तो हमारे बेटा के का हो कि ये सोच के हमके डर लगा था। सर रवा ज्यादा सोची मत। शत्रु के बारे में सोचे से नेगेटिव इफेक्ट पड़ेला। रवा इत्मीनान रखी। 5 मिनट में और बेटा से बात कराओ था नहीं हम। हाँ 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 हाँ, ठीक बा ठीक बा। हेलो। अरे बेटा तोके कुछ भइल त ना पापा, हम ठीक बनी। फ्लाइट कोनो टेक्निकल प्रॉब्लम की वजह से बेगमपेट एयरपोर्ट पे लैंड भइल बा। टेक्निकल प्रॉब्लम ना, धर्मा भाई प्रॉब्लम बा। अरे वो तोके किडनैप करे के मैसेज हमके भेजले बा। आखिर धर्मा भाई के बा? हमके काहे किडनैप करी? वो सब हम तोरा के बाद में बताई। अभी तो पुलिस के जीप में बैठ के घरे आ जा। ठीक बा पापा। हाय, आई एम तेजा। आई एम आकाश। या राहुल कार ओने बा। वो गेट से जाए के पड़ी हमनी के। लेट्स गो। हमके किडनैप कल चाहेले कोनो धर्मा भाई? पता ना के बा वो हम ही बानी। अच्छा जोक मत ल तू। अबे जोक मारे खाते तू हमार साला चाहे दोस्त बड़े का। ए, के बड़े रे तू? सर छोटे साहब किडनैप हो गए बा। बाबू अभी तक बाहर ना आयल बा सर। अरे कैसे आई हूँ? किडनैप हो गइल बा का? लेकिन अभी तक वो बाहर ही ना आयल, तो किडनैप कैसे हो गई? अरे के तोके पुलिस के नौकरी दे देलस। अब हम तोके बताई कि का भगइल। स्पेशल ऑफिसर पड़े तू, बड़ बड़ बात करत रहले। अब का हो गइल? देख हम कुछ न जाने नी। हमके हमार बेटा चाहिए और ना तो हम तोके बर्बाद कर दे। का हो गइल सर? वो हमरा के का कलस ई सब हम तोरा के बताई गधा। हे धर्मा भाई, हमरा के बेवकूफ बना के ओकरा के लेके गेला ना तू, तो जहां भी बड़ा तोरा के ढूंढ निकाला। तू ये जो कुछ भी कर रहल बाड़े बेटा, इस सब से हमके डर लग रहल बा। भगवान खातिर ये सब छोड़ दे। काहे छोड़ दी माई? कितना अनाथ के जौन सहारा देलस, आज उनका परिवार अनाथ हो गइल बा। बेजुबान नंदनी के अस्पताल पहुंचा देलस। उनकर जगह पर राउर भाई होखत तो का ऐसे ही बोलतू? उहे नंदनी यदि राउर बेटी होखत ता रहुआ ऐसा बोलतू? जिंदगी में यदि एक बार भी केहू हमनी के मदद कर दे तो हमनी के मन ही मन उनका पूरा जिंदगी शुक्रिया अदा करेनी। यहाँ जिंदगी भर हमारे साथ देवे वाला इंसान के मारल गइल बा और तू चुप रहे खातिर बोल रहल बाड़ू माई। जब तक उनकर कंपनी के और नंदनी के इंसाफ न मिली, ये लड़ाई जारी रही।